अब मोर संग बड़े पापा आए हे, बड़े पापा ल घुमाए लाने हे मड़ई मेला। तो देख सकत हो संगवारी हो, काफी ज्यादा भीड़ और सब डांस करत हे। तो संगवारी हो, अभी घुमात हन, अब मोर संग बड़े पापा आए हे, बड़े पापा ल घुमाए लाने हे मड़ई मेला, ठीक है, मोर संग आए हे और देख सकत हो कुछ इस प्रकार से। तो अभी फिलहाल बस घुमात हन और आप मन ला दिखात हन। और देख सकत हो संगवारी हो, जैसे ही सूर्य ढलत हे और शाम होत हे और रात्रि होए के लेवल में आत हे, कुछ इस प्रकार से भीड़ धीरे धीरे बढ़त हे। आप मन देख सकत हा, ये दे काफी ज्यादा भीड़। एती भी देख सकत हा, बाइक मन खड़े हे। आए हे, पूरा मैदान हे यहाँ के ठाकुरदिया के। तो देख सकत हो संगवारी हो, काफी ज्यादा भीड़, अभी बहुत ज्यादा भीड़ हो गए हे। और जैसे ही रात होही तो अउ ज्यादा भीड़ होही। और धूल फुतका, मनसे मन के रेंगई में ना धूल फुतका बहुत ज्यादा उड़त हे। आए बच्चा मन के देख सकत हा, खिलौना, फुतके के झूला। यहाँ पर देख सकत हो संगवारी हो, अभी ले राउत नाचा चलत हे, ये देख सकत हो कुछ इस प्रकार से, और सब डांस करत हे। ए भैया, भैया। संगवारी हो, मेला ला मैं थोड़ा रोड के आगू आ चुके हूँ और ये देख सकत हा ठाकुरदिया खुर्द के मेन चौक, यहाँ पर एक मंदिर भी है और ये चौक है ठाकुरदिया के, मोर जन्मभूमि के, ठीक है, कुछ इस प्रकार। और यहाँ भी एक रास्ता है जाए के, और यह गांव है ठाकुरदिया गांव। तो हम चलथन घर। तो संगवारी हो, अब घर जात हन, पूरा मतलब बताए हन, राउत नाचा दिखाए बर लाए रहे। पहले बताए रहे आप मन ला कि राउत नाचा आथे कि बड़े पापा, तो बड़े पापा के साथ में है, तो ओला घुमाए बर ले आ रहे हैं, मैं भी आ रहे हूँ। तो घूम डारेन, देख डारेन बढ़िया से। अब फिर से जाथन घर, और रात के तो आबोच, पर तो देखू आप मन देख डारे हो या देखू। तो ठीक है, अच्छा लगिस हे ब्लॉग हा तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो, शेयर कर दो फुल दबा के। तब तक के लिए बाय बाय, टाटा।